आराधन तुका देवा बापा, आराधन तुका मुझा बापा, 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 महिमा तुका ससना ससना, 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 आराधन तुका सौम्या जेजू, आराधन तुका मुझा जेजू, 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 महिमा तुका ससना ससना, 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 आराधन तुका पवित्रात्म्या, आराधन तुका पराक्लेता, आराधन तुका पवित्रात्म्या, आराधन तुका पराक्लेता, आराधन तुका पवित्रात्म्या, आराधन तुका पराक्लेता,
ससना ससना महिमा तुका ससना ससना महिमा तुका ससना ससना महिमा तुका ससना ससना Hallelujah, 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 hallelujah. जिसमो केल्या तुकाने म्हाका आमकां ताजे उतार पाळटल्या तुकाने म्हाका आमकां जिसून वर्तें धेनें जोड दिलां पवित्र आत्म्या रुपार ह्या देण्यावानी वर्तें देणें दुसरें ना तें देणें आपणायल्लें आमी खरेंच भागी कोणाक हें देणें लाभलां तांणी सर्गींची ग्रेस काय आपणायल्या देण्याच्या दातारान सर्गीच्या बापान हें धेनें तुका आनी म्हाका आमकां दिलां ताज्या पुता जेजूच्या नांवान कित्याक ताणें धाडलेलें आसा आमी मोग केल्ल्या खातीर ताजें उतार पाळलेल्या खातीर ताका समी म्हणून सोडवणदार म्हणून ताका स्विकार केल्ल्या खातीर आनी ताका धाडलेल्या बापाकय स्विकार केल्ल्या खातीर कशें संवसारांत आमकां मनवाल्लें काम कोणी करता तर तांकां आमी कशें आमचें उदारपण दाखयता हांव तशेंच जेसू मोग केल्ल्यांक बापान उदारपण दाखयलां जिविता रुपार जिवीत ताणें दिलां जेजू थंय तुका आनी म्हाका आमकां ताजे उतरां मुखांतर आनी ताज्या पवित्र आत्म्याच्या त्या देण्या मुखांतर तें जिवीत आमी जोडलां म्हणल्यार साक्ष जावन आसा सर्गींच्या राजाचे गोठ सतां तुका म्हाका आमकां ताणें उगडापे केल्यात हें जिवीत आमी जोडलां मनशाक साक्ष जावन आसा तुका म्हाका आमकां मेळ्ळेली ती शांती समाधान संतोष उल्हास हें जिवीत तुका म्हाका आमकां लाभलां म्हणल्यार साक्ष जावन आसा ताजो वर्तो मोग ताणें तुज्या म्हज्या आमच्या काळजांनी घाला देखून कुरपेन तुका म्हाका आमकां भरला देखून
सत कितें ताणें आमकां कळीत केलां देखून नितीन तो तुका म्हाका आमकां चलयता देखून ताची दया मागीर खाकळो ताणें आमकां दाखयल्या देखून मात्र ना फावो जाल्यार तुका आनी म्हाका आमकां ताच्या सेवेक विंचून काडलां देखून काळोखांत आसल्यार तुका आनी म्हाका आमकां उजवाडाक हाडलां देखून वरत्या झन वयान तुका म्हाका आमकां भरलां देखून मात वरती उर्बा उमेद आमचें तें वाडयल्या आनी सडयल्या देखून ताचो सांगात दिवन तो चलयता देखून आतां त्या पवित्र आत्म्याच्या देण्या मुखांतर आमचें तें धैर्य बळ भलायकी शांती समाधान ताणें आमकां दिल्या देखून खंय आशिल्लें हांव खंयसर ताणें हांडपा वयलां ताच्या पवित्र आत्म्याच्या त्या देण्या मुखांतर आमकां सुटसुडीत केलां उर्बेवंत केलां ताच्या सेवेंत आसलेले आमकां कांयच कसलीच पुरासन भोगनाशें आलसाय आमकां लागनाशी सुटसुड्यान उर्बेन ताची सेवा करूंक ताणें आमकां कृपा दिल्या खरेंच जिवीत तुका आनी म्हाका आमकां प्रत्यक्ष जालां जेजू तें आसलें तेंच जिवीत पवित्र आत्म्या मुखांतर तुका आनी म्हाका आमकां ताका वळखल्या ताच्या भुरग्यांक सत मानतल्या सर्वांक ताणें जोडीशें केलां तेंच जिवीत परत आमी उडासा काडया जेजून तुजो म्हजो आमचो इतलो मोग केला की ताणें बसयलेल्या त्या पवित्र आत्म्या मुखांत कितें सगळें ताणें तुका म्हाका आमकां जोडून दिलां परत आमच्या उडासाक हाडया नियाळ करया आनी घावया जिवीत दिलाय जेजू जिवीत दिलाय उदारपणान तुवें म्हाका जिवीत दिलाय जेजू जिवीत दिलाय उदारपणान तुवें जिवीत दिलाय जिवीत दिलाय जेजू जिवीत दिलाय उदारपणान तुवें जिवीत दिलाय जिवीत दिलाय जेजू जिवीत दिलाय उदारपणान तुवें जिवीत दिलाय जीवित दिलाय उदारपणान तुवें जीवित दिलाय पुत्रान तुज्या म्हाका जिवीत दिलाय जेजू आत्म्यान तुज्या म्हाका पवित्र केलाय पुत्रान तुज्या म्हाका जिवीत दिलाय जेजू आत्म्यान तुज्या म्हाका पवित्र केलाय जिवीत दिलाय जेजू जिवीत दिलाय उदारपणान तुवें जिवीत दिलाय जीवित दिलाय जेजू जीवित दिलाय उदारपणान तुवें जीवित दिलाय मोगान तुज्या म्हाका पोटलून धरलाय जेजू कृपेन तुज्या जेजू म्हाका भरलाय मोगान तुज्या म्हाका पोटलून धरलाय जेजू कृपेन तुज्या जेजू म्हाका भरलाय जीवित दिलाय जेजू जीवित दिलाय उदारपणान तुवें जीवित दिलाय जिवीत दिलाय जेजू जिवीत दिलाय उदारपणान तुवें जिवीत दिलाय
सुटका दिलाय जेजू नितीन तुझ्या म्हाका वरदा केलाय सत्वान तुझ्या म्हाका सुटका दिल्याय जेजू नितीन तुझ्या म्हाका वाटा केल्याय जीवित दिलाय जेजू जीवित दिलाय उदारपणा तुवें जीवित दिलाय जीवित दिलाय जेजू जीवित दिलाय उदारपणान तुवें जीवित दिलाय दयेन तुवें म्हाका नवो केलाय जेजू सेवेक तुज्या म्हाका वेंचून काडलाय देयेन तुवें म्हाका नवो केलाय जेजू सेवेन तुज्या म्हाका विसरून काडलाय जीवित दिलाय जेजू जीवित दिलाय उदारपणान तुवें जीवित दिलाय जीवित दिलाय जेजू जीवित दिलाय उदारपणा तुवें जीवित दिलाय उसवाड तुजो तुवें म्हाका दिलाय जेजू जानवायेन तुज्या म्हाका भरलाय उजवाड तुजो तुवें म्हाका दिलाय जेजू जाणवाय तुज्या म्हाका भरलाय जीवित दिलाय जेजू जीवित दिलाय उदारपणा तुवें जीवित दिलाय जीवित दिलाय जेजू जीवित दिलाय उदारपणान तुवें जीवित दिलाय पुर्बेन तुवें म्हाका सोलोन वेलाय जेजू सांगात तुजो तुवें म्हाका दिलाय पुर्बेन तुवें म्हाका सोडूंक वेलाय जेजू सांगात तुजो तुवें म्हाका दिलाय जीवित दिलाय जेजू जीवित दिलाय उदारपणान तुवें जीवित दिलाय जीवित दिलाय जेजू जीवित दिलाय उदारपणा तुवें जीवित दिलाय जीवित दिलाय जेजू जीवित दिलाय उदारपणा तुवें जीवित दिलाय जीवित दिलाय जेजू जीवित दिलाय उदारपणा तुवें जीवित दिलाय आज हें जिवीत आमी जडूंक जेजू आमी मोग करता वयतर ताजे उपदेश आमी पाळता वयतर आनी की वर्त्या मापान तें जिवीत तो तुका म्हाका आमकां दिवंक खुशी व्हरता संपूर्ण तरान भरपूर तरान भरून तोंच्या मापान देखून आज हें जिवीत आसा न्ही संवसारांत देखून देवाचे उतर आमकां सत्राय दिता रक्ता मासा प्रमाणे जियेता तो देवाक मानवाना रक्ता मासा मोका मारिपात जियेता तो वो पवित्र आत्मा म्हणलो देवान बसयलेलो मजतदार जोडूंक शकना
देखून रक्ता मासा संबंध जाले सर चटवटीक पयस करा म्हणटा देवाचे उतर बदलाक क्रिस्ताच्या मोगान भरा क्रिस्त सत्म तुमचे थंय आसा तर मात्र ह्या रक्ता मासाच्या वडण्याचेर आमी जैत उरूंक शकता आज जेजूक आमी चड आनी चड वळख काडल्या वरी जेजू सत्व्यानी हांवें आमी चड आनी चड मोग केल्ल्या वरवीं ताजे उपादेश आमी पाळिल्ल्या वरवीं कितें ताका मानता तें आमी केल्ल्या वरवीं तो पवित्र आत्मा आमकां मजतदार जावन तो दिता आनी तो मजतदार पवित्र आत्मा आमचे सगळें सदां काळ आसा तर आमी जैत जोडटा संवसाराचेर आमी जैत जोडटा रक्ता मासाच्या वडण्याचेर आमी जैत जोडटा महात्म्य सैतानाचेर आनी ताच्या कुयुक्तांचेर आमी जैत जोडटा सताळण्यांचेर आमी जैत जोडटा मात्र न्ही तो पवित्र आत्मा आमकां संपूर्ण सताक वनपा येता देखून सर ताच्या गुलामपणांत तावन आमी जैत जोडटा कसलेंच गुलामपण मेळ्ळें तुका आसचें ना कसलेंच बांदपास या बंदर तुका आसचें ना सुटका संपूर्ण सुटका स्वतंत्र आमी जाता देवाचीं भुरगीं जावन पवित्र आत्मा आमकां स्वतंत्र करता देवाची खुशी करूं ताजें उतार पाळूंक ताजो मोग करूं आनी कोणाकय हें देणें लाभलां ती समेच्या एकवटांत आसात मोगांत आसात शांती समाधानान ती जियेतात उजवाडान चलतात कुरपा जोडून बरें आदारतात कोणाक हें देणें लाभलां तांकां पवित्र आत्म्या रुपार जेजूस तांकां एक देणें जावन मेळ्ळां आनी हांव संवसाराच्या अखेर पर्यंत तुमचें सगळें आसतलो म्हणलें तें उतार पवित्र आत्म्या रुपार तो तुजे सगळें म्हजे सगळें आमचें सगळें सदां काळ आसा म्हणलें तें सत आमी मानून घेता देखून आज तुका शांती जाय समाधान जाय संतोष जाय उल्हास जाय जिवीत जाय कृपा जाय आदार जाय आशिर्वाद जाय सगळें मेळटा तुका जेजू मोग केल्ल्या वरवीं ताजे उपादेश पाळिल्ल्या वरवीं ताणें बसयलेल्या त्या मजतदार पवित्र आत्म्या मुखांत आनी किसड आनी जेजू मोग करूंक आनी किसड आनी लक्षिल्ल्यान ताजो फाटलाव करूंक आमी खुशी वरया आनी त्या दाळा सर्गीचें रास आमचें जातलें ह्या संवसारांत जेजून बसयलेलें तें जिवीत तुजें म्हजें आमचें जातलें ह्या संवसारांत पवित्र आत्म्याच्या त्या सहवासांत ताच्या देण्या मुखांतर ताच्या कृपे मुखांतर हें जिवीत तुजें आनी म्हजें आमचें जातलें देखून जेजू तें आटापून आसा लिपोवन आसा हें जिवीत संवसार तुका समाधान दिवंक शकचो ना समाधान संवसारांत समाधान शांती तुका आसची ना पूण म्हजें तें तुका समाधान आसचे खातीर ह्यो संगती हांव तुमचे लागीं उलयलां म्हणलो जेस देखून आनी चड आनी सजेस लागीं सरूंक ताका वळखूंक ताका जाणां जावंक ताजो मोग करूंक एकलोच तुजो म्हजो आमचो सोमी म्हूण स्विकार करूंक आमी खुशी वरी आनी गावया मेळचो ना खंय सरी मेळचो ना जेजू दिता मोग तो खंय सरी मेळचो ना खंय सरी मेळचो ना जेजू दिता मोग तो खंय सरी मेळचो ना खंय सरी मेळचो ना जेजू दिता मोग तो खंय सरी मेळचो ना म्हजो जेजू म्हजो सोमी म्हजो राजा म्हजो धनी म्हजो जेजू म्हजो सोमी म्हजो राजा म्हजो धनी
जेजून दिवची शांती तुका कोणी दिवची ना मेळचीना मेळचीना खंयसर मेळचीना जेजून दिवची शांती तुका कोणी दिवची ना म्हजो जेजू म्हजो सोमी म्हजो राजा म्हजो धनी म्हजो जेजू म्हजो सोमी म्हजो राजा म्हजो धनी मेळसोना खंयसर मेळसोना जेजू थंय मेळसो संतोष खंयसर मेळसोना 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 खंयसर मेळसोना जेजू थंय मेळसो संतोष खंयसर मेळसोना म्हजो जेजू म्हजो सोमी म्हजो राजा म्हजो धनी म्हजो जेजू म्हजो सोमी म्हजो राजा म्हजो धनी केन्नाय मेळसोना जेजू बरी शिक्षक तुका कोणी मेळसोना म्हजो जेजू म्हजो सोमी म्हजो राजा म्हजो धनी म्हजो जेजू म्हजो सोमी म्हजो राजा म्हजो धनी मेळसोना खंडित मेळसोना जेजू बरी बरो गवळी दुसरो मेळसोना मेळसोना खंडित मेळसोना जेजू बरी बरो गवळी दुसरो मेळसोना म्हजो जेजू म्हजो सोमी म्हजो राजा म्हजो धनी म्हजो जेजू म्हजो सोमी म्हजो राजा म्हजो धनी मेळचीना जेजून दिवची कृपा तुका कोणी दिवची ना म्हजो जेजू म्हजो सोमी म्हजो राजा म्हजो धनी म्हजो जेजू म्हजो सोमी म्हजो राजा म्हजो धनी
मेळचे ना जेजू दिता जिवीत तें खंयसर मेळचे ना केन्नाय मेळचे ना जेजू दिता जिवीत तें खंयसर मेळचे ना म्हजो जेजू म्हजो सोमी म्हजो राजा म्हजो धनी म्हजो जेजू म्हजो स्वामी म्हजो राजा म्हजो धनी म्हजो जेजू म्हजो सोमी म्हजो राजा म्हजो धनी म्हजो जेजू म्हजो सोमी म्हजो राजा म्हजो धनी आज जेन्ना जेसी सककडे एकठांय जाले एका जाग्यार एक झड वारें थंयसर खंयसर ते जमो जाले थंयसर आयले मात्र न्ही एक बोट थाळ्ळो ताणें आयकलो आकाश उक्तो जालो आनी पवित्र आत्मो उज्याच्या जिभेर भर तांचेर देंवन आयलो आनी ते सक्कड पवित्र आत्म्यान भरले थंय आसलेल्या हर एकल्याच्या तकलेर येवन उज्याच्या जिभेर भर पवित्र आत्मान देंवन आयलो आनी देवाच्या उतार सांगता सक्कड ते पवित्र आत्म्यान भरले आनी आपापल्या भाशांनी ते उलोवंक लागले आनी पवित्र आत्म्या सक्तेन प्रेरणान कितें ते उलयताले हेरांक तें कळीच जालें समजलें तांच्या भाशेंत देवाच्या उतारा सांगता थंयसर जायते आसले विविध भासांचो लोक देशाचो लोक विविध गांवचो लोक थंयसर जमो जाल्लो सक्कडांकी समजोवच्या रितीन पवित्र आत्मा उलयलो शिसा मुखांतर आनी जेन्ना पवित्र आत्मा उलयता पवित्र आत्मा महिमा दिवन उलयता महिमा बापाक आनी पुताक आनी तेच देवाची महिमा हांगासर आमी पळयता जेन्ना देवाचें उतर आमी आयकून सत मानता तेन्ना पवित्र आत्म्याच्या प्रेरणा काल हांगासर देवाचें उतार प्रगट जाता आमी जेजूक सत मानून बापाक वळखून जियेत आसतना वर्ती महिमा आमी देखता आमच्या जिवितांत तुज्या म्हज्या आमच्या जिवितांत सर्ग उक्तो जाता सर्गीचें राज उक्तें जाता सर्गीचें दायज उक्तें जाता त्या दायजाचे वारसदार आमी म्हणून आमकां कळीत जाता त्या वेळा आमी संवसाच्या पोंतान पोंत खंय आसल्यार जेजूक साक्ष जाता आज ही खात्री तुका म्हाका आमकां जाल्या गी म्हणलें आमकां संवसार जेजूक एकल्याक मात साक्ष दिवंक तुका म्हाका आमकां धैर्य मेळ्ळां गी सत कळ्ळां गी ही जानवाय आमी आपणायल्या गी पवित्र आत्म्यानी सत आमी सरगोट आमकां कळीत केल्यात गी म्हणलें आमकां संवसार आनी ते आमी मानून घेतलां तर सत मानलां तर आमी खरेंच जेसू मोग करता तर तसो पवित्र आत्मा आमकां चलयता सांबाळटा तसो आमकां वाट दाखयता पायल्याची कंत आमी करची गरज ना कितें उलय जाय म्हणलें आमी कंत करची गरज ना कित्याक तसो पवित्र आत्मो कितें उलय जाय म्हूण तुका कळीत करता कोणाक कशें सांगा जाय म्हूण कळीत करता पवित्र आत्म्याचें काम तें देखून तसो पवित्र आत्मा आमच्या थंय हर एकल्या थंय येवन बिडार करूं हर एकल्याक आमकां धैर्य दिवं बळ दिवं जिवीत दिवं हर एकल्याक आमकां सर्गीच्या राजाची जानवाय जोड दिवं स्वता मिस्तर गोट उगडापे करूं मात्र न्ही जेजूक महिमा दिवचे बरें उलोवंक आमकां कृपा दिवं बापाक वळखून खऱ्या निजा देवाची वळख हेरांक दिवंक आमकां वाट दाखोव त्या पवित्र आत्म्याक आमचे थंय बिडार करतल्या त्या पवित्र आत्म्याक परत आमी आमचो मजतदार म्हणून स्विकार करया आमचो जिने सांगाती म्हणून स्विकार करया आमच्या हर एका गरजान पावोंक जेजून आमकां दिल्लें धेने म्हणून स्विकार करया आनी गावया
ದಾಸನಾದೈ ನನ್ನಲ್ಲಿ ದಿವ್ಯದಾನಗಳೆಲ್ಲವನ್ನು ನೀ ಕರುಣಿಸು ಪಾವನಾತ್ಮನೇ ದಾಸನಾದೈ ನನ್ನಲ್ಲಿ ದಿವ್ಯದಾನಗಳೆಲ್ಲವನ್ನು ನೀ ಕರುಣಿಸು ವರವು ಆತ್ಮದಾನವೋ ವರವು ಜೀವಶಕ್ತಿಯೋ ಅರಿವು ದೀನ ಭಾವವೋ ಎಂದು ನೀಡು ನೀ ಪ್ರಭೋ ಪಾವನಾತ್ಮನೆ ದಾಸನಾದೈ ನನ್ನಲ್ಲಿ ದಿವ್ಯದಾನಗಳೆಲ್ಲವನ್ನು ನೀ ಕರುಣಿಸು ಪಾವನಾತ್ಮನೆ ದಾಸನಾದೈ ನನ್ನಲ್ಲಿ ದಿವ್ಯದಾನಗಳೆಲ್ಲವನ್ನು ನೀ ಕರುಣಿಸು ಕೃಪೆಯಿಂದ ವರವನ್ನು ನೀಡು ಕರುಣಿಸಿ ಪ್ರಭು ನೀ ಕಾಪಾಡು ಹಾಡುವೆನು ದಾಸನು ನ ಸ್ತೋತ್ರ ಗೀತೆಗಳ ಕೃಪೆಯಿಂದ ವರವನ್ನು ನೀಡು ಕರುಣಿಸಿ ಪ್ರಭು ನೀ ಕಾಪಾಡು ಹಾಡುವೆನು ದಾಸನು ನ ಸ್ತೋತ್ರ ಗೀತೆಗಳ ನಿನ್ನ ನಾಮ ಹಾಡಲೆಂದು ಶಕ್ತಿ ನೀಡನಗೆ ಎನ್ನೊಳಗೆ ವಾಸ ಮಾಡು ನೀ ನಿನ್ನ ನಾಮ ಹಾಡಲೆಂದು ಶಕ್ತಿ ನೀಡನಗೆ ಎನ್ನೊಳಗೆ ವಾಸ ಮಾಡು ನೀ ವರವು ಆತ್ಮದಾನವೋ ವರವು ಜೀವಶಕ್ತಿಯೋ ಅರಿವು ದೀನ ಭಾವವೋ ಎಂದು ನೀಡು ನೀ ಪ್ರಭು ಪಾವನಾತ್ಮನೆ ದಾಸನಾದೈ ನನ್ನಲ್ಲಿ ದಿವ್ಯದಾನಗಳೆಲ್ಲವನ್ನು ನೀ ಕರುಣಿಸು ಪಾವನಾತ್ಮನೆ ದಾಸನಾದೈ ನನ್ನಲ್ಲಿ ದಿವ್ಯದಾನಗಳೆಲ್ಲವನ್ನು ನೀ ಕರುಣಿಸು ഇരുളിനലി ಬೆಳಕನ್ನು ನೀಡು ಹೇ ದೇವ ವಚನ ನಿನ್ನ ಶಕ್ತಿಯಿಂದ ನನಗೆ ಹಗಲಿನಲ್ಲಿ ಪ್ರಭೆಯನ್ನು ಸುರಿಸು ഇരുಳಿನಲ್ಲಿ ಬೆಳಕನ್ನು ನೀಡು ಹೇ ದೇವ ವಚನ ನಿನ್ನ ಶಕ್ತಿಯಿಂದ ನನಗೆ ಪಿತನ ವಾಗ್ದಾನದಂತೆ ವಾಸಿಸೆನ್ನಲಿ ನೀ ಎನ್ನೊಳಗೆ ಆತ್ಮವಾಗು ನೀ ಪಿತನ ವಾಗ್ದಾನದಂತೆ ವಾಸಿಸೆನ್ನಲಿ ನೀ ಎನ್ನೊಳಗೆ ಆತ್ಮವಾಗು ನೀ ವರವು ಆತ್ಮದಾನವೋ ವರವು ಜೀವಶಕ್ತಿಯೋ ಅರಿವು ದೀನ ಭಾವವೋ ಎಂದು ನೀಡು ನೀ ಪ್ರಭು ಪಾವನಾತ್ಮನೆ ದಾಸನಾದೈ ನನ್ನಲ್ಲಿ ದಿವ್ಯದಾನಗಳೆಲ್ಲವನ್ನು ನೀ ಕರುಣಿಸು ಪಾವನಾತ್ಮನೆ ದಾಸನಾದೈ ನನ್ನಲ್ಲಿ ದಿವ್ಯದಾನಗಳೆಲ್ಲವನ್ನು ನೀ ಕರುಣಿಸು ವರವು ಆತ್ಮದಾನವೋ ವರವು ಜೀವ
ಜೀವಶಕ್ತಿಯು ಅರಿವುದೇನ ಭಾವವು ಎಂದು ನೀಡು ನೀ ಪ್ರಭು ಪಾವನಾತ್ಮನೇ ದಾಸನಾದೈ ನನ್ನಲ್ಲಿ ದಿವ್ಯದಾನಗಳೆಲ್ಲವನ್ನು ನೀ ಕರುಣಿಸು ಪಾವನಾತ್ಮನೇ ದಾಸನಾದೈ ನನ್ನಲ್ಲಿ ದಿವ್ಯದಾನಗಳೆಲ್ಲವನ್ನು ನೀ ಕರುಣಿಸು आज पवित्र आत्म्या वरवीं तुका सर सता मिस्तर गुटुकडापे जातात ते पवित्र आत्म्याचे थालवार तुझ्या म्हज्या आमच्या हातांत आमी धरूंक जाय पवित्र आत्मा दिता ते तालवार म्हणजे देवाचें उथार तुका आनी म्हाका आमकां सगळीं सता मिस्तर गुटुकडापें करता देवाचें उतार तुका सत उगडापें करता सत तुका आनी म्हाका आमकां सुटका दिता देखून तुजें थंय पवित्र आत्मा आसा वयतर देवाच्या उतरांचेर तुजें जिवीत बांदून हाड देवाचें उतार जावन आसा दोन धारींची तालवार कातरूंक शकता आनी सगळें विंगड विंगड करून तुका कितें म्हणलें दाखोवंक शकता प्राण आनी आत्मो कितें म्हण संद आनी हाड कितें म्हणलें तें विंगड करूंक शकता देवाचें उतार तितून पर्यंत ताका सकत आसा म्हणटा देवाचें उतार आज सविस्तारतना सगळे गोट मिस्तर सतां तुका उगडापें जायचे तर देवाच्या उतरा मुखांतर आनी सगळें करता कोण पवित्र आत्मा संपूर्ण सताक तुका वन पळयता पवित्र आत्मा तुका सवरून भेंडून नितळ करता पवित्र आत्मा तुजें तें असलें पाताक कितें म्हणलें दाखोवन दिता तो पवित्र आत्मा देखून आज त्या पवित्र आत्म्याक तुवें स्विकार केलाय वयतर हर एका दिसा देवाच्या उतार तूं नियळत आसतना तो पवित्र आत्मा तुका आनीकी चड आनी चड नितळ कन पवित्र कन भाग्यवंत कन देवाचें सारकें स्वरूप तुका आनी म्हाका आमकां परत परत तो जोडून दिता देखून देवाच्या उतरा वरीच आमकां जिवीत लाभलां स्वता कळीत जाल्यात उजवाड आमी जोडला शांती समाधान आमकां लाभलां आमची पातकां धुवन गेल्यात नितळ जाल्यात मात्रणी आज आमकां जेजूची खरी वळख जाल्या बापाची आमकां वळख जाल्या कितें बरें कितें वायट म्हणली समजून आमकां आयल्या मात्रणी देवाचें राज कितें सैतानाचें राज कितें म्हणलें आमकां स्पश्ट जालां देखून आज तेंच देवाचें उतर आमी मानून घेतलां देखून तें जिवीत आनीकी वर्त्या मापान जोडचे खातीर देवाच्या उतरांत आनी कितें आठापून आसा हें गीत आयकून समजून घेवया उतार दिता नवें जिवीत उतरांत आसा सत आनी नीत उतार जावन आसा दैवीक सकत उतार करता तुजें म्हजें आमचें सर्वांचें जिवीत उर्जीत देता नवें जिवीत उतरांत आसा सत आनी नीत उतार जावन आसा दैवीक सकत उतार करता जिवीत उर्जीत उतार दिता नवें जिवीत उतरांत आसा सत आनी नीत उतार जावन आसा दैवीक सकत उतार करता जिवीत उर्जीत उतार देवाचें उतार बापाचें उतार सर्गीचें उतार सस्नाचें उतार देवाचें उतार बापाचें उतार सर्गीचें उतार सस्नाचें उतार देवाचें उतार बापाचें उतार सर्गीचें उतार सस्नाचें उतार देवाचें उतार बापाचें उतार सर्गीचें
उद्धार हाडटा शांत समाधान उतरांतास नवे जीवन उद्धार बाळटा ससना ससना उद्धार उरता सर्व काळा उद्धार हाडटा शांत समाधान उतरांतासा नवे जीवन उद्धार बाळटा ससना ससना उद्धार उरता सर्व काळा उद्धार देवाचे उद्धार बापाचे उद्धार सर्गीचे उद्धार ससनाचे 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 ज्ञान आणि जाणवाय उतरांतास करिसोस निकाय ओथा दावडायथ तुझी अळसाय उद्धार हाडटा सर्वां कुशलाय उतरांतासा ज्ञानाने जाणवाय उतरांतासा करिसोस निकाय उद्धार दावडायता तुझी आळसाय उद्धार हाडटा सर्वां कुशलाय उद्धार देवाचे उद्धार बापाचे उद्धार सर्गीचे उद्धार ससनाचे उद्धार देवाचे उद्धार बापाचे उद्धार सर्गीचे उद्धार ससनाचे उद्धार देवाचे उद्धार बापाचे उद्धार सर्गीचे उद्धार ससनाचे आज यस जिविताच्या झरीक हांवें तुमी आमी ताने जाय बुके जाय अत्रे गाजय देखून जेजून तुका आनी म्हाका आमकां उलो दिला कोणी तान येला तर तो म्हजे सरशी येव आनी पिये आनी जेजूनच म्हणा ताका सत मानतल्याच्या काळजान तान उमाळतेल्यो जिविताच्यो झरी तांणी घेवंक आसलेल्या पवित्र आत्म्या वरवीं ह्यो जिविताच्यो झरी तांच्या काळजांत उमाळतेल्यो म्हणलो जेस तांणी घेवंक आसच्या पवित्र आत्म्याच्या देण्या मारिपात तुजें तें म्हणजे तें आमचें तें जिवीत वाळटा देखून तें जिवीत आनीकी आमी जोडीस जायत आनी चड जेजू मोग आमी करीस ताचे मुतान आमी पाळीस ताका कितें मानता तेंच आमी करून खुशी वरीस मात्रेन संपूर्ण तरान ह्या संवसाराक आमी त्याग करून जेजू फाटलाव करीस जाय आनी खंडीत जावन जिवीत तुजें आनी म्हजें आमचें जातलें हो पवित्र आत्मा तुका आनी म्हाका आमकां चलोवन व्हरतलो धैर्य दितालो बळ दितालो उर्बा उमेद आमचें तें वाडयतालें सड येतालो आनी जायती जानवाय तुका म्हाका आमकां दिवन त्या जानवाय मुखांतर ह्या संवसाराच्या जानवायक लजे घालतलो मात्र न्ही आनी चड आनी चड देवाची वळख हेरांक दिवंक तुका आनी म्हाका आमकां वाट दाखयतलो तुमचेर पवित्र आत्मा येतलो तेन्ना तुमकां बळ मेळटलें म्हणटा देवाचें उतर आनी तेन्ना तुमी केवळ जुद्यान मात्र न्ही समारियान मात्र न्ही जेरुसलेमान मात्र न्ही संवसाराच्या पंथान पोंत वचून म्हाका तुमी साक्ष दितले म्हणालो जेस खंय गेल्यार हो पवित्र आत्मा तुजे समें आसा तर तूं जेजूक साक्ष दिताय धैर्यान आज जेजू तें हांवें जिवीत जोडलां आज जेजू तें म्हाका सत कळ्ळी जालां आज जेजू तें म्हाका धैर्य मेळ्ळां आज जेजू तें म्हाका सर्ग उक्तो जाला आज जेजू तें म्हाका ससनाचें जिवीत आज हांवें जोडलां म्हणून धैर्यान सांगूंक शकताय देखून ह्या घडी आमकां आमी कालती करया पवित्र आत्म्यान बरयल्ली मोरी कालती जाली पवित्र आत्म्यान बरयल्ले शीस कालते जाले
पवित्र आत्म्यान कोण भरल्यानंतर ती आनी चड आनी चड देवाची सेवा करूंक घालती जाली त्याच घालतेपणान जेजूक दिंबी घाल आमकांच आमी जेजूक समर्पण करया तुजें बाळ हांव तुजें बाळ सोम्या म्हणून आस्त हांव ताजी बाळां आमी ताज्या सारक्याची आनी सुरपयाची बाळां आमी कित्याक ताजो आत्मा आमच्या थंय ताणें घाला देखून आमी ताची आस्त व्हरतें मोल दिवन तुका म्हाका आमकां ताणें विकतें घेतलां आनी आमचे थंय येवन ताणें बेडार केलां देखून आमकां आमी ताका समर्पण करया आनी गावया तुजें बाळ हांव तुजें बाळ सोम्या तुझे बाळ हांव तुझे बाळ सोम्या तुझे बाळ हांव तुझे बाळ सोम्या हरे दे सगळे घडे गुडघरची सकत भोगता तुझे बाळ हांव तुझे बाळ सोम्या तुझे बाळ हांव तुझे बाळ सोम्या तुझे बाळ हांव तुझे बाळ सोम्या हरे दे सगळे घडी गुडघरची सकत भोगता तुझे बाळ हांव तुझे बाळ सोम्या वाडा खंय तो वाडा खंय सोम्या वाडा खंय तो वाडा खंय सोम्या हरे दे सगळे घडी तू म्हजे संगे रावो वाडा खंय तो वाडा खंय सोम्या वाडा खंय तो वाडा खंय सोम्या वाडा खंय तो वाडा खंय सोम्या हरे दे सगळे घडी तू म्हजे संगे रावो वाडा खंय तो वाडा खंय सोम्या राख म्हाका तू राख म्हाका सोम्या राख म्हाका तू राख म्हाका सोम्या हरे दे सगळे घडी तू म्हजे संगे रावो राख म्हाका तू राख म्हाका सोम्या राख म्हाका तू राख म्हाका सोम्या राख म्हाका तू राख म्हाका सोम्या हरे दे सगळे घडी तू म्हजे संगे रावो राख म्हाका तू राख म्हाका सोम्या तुझे बाळ हांव तुझे बाळ सोम्या तुझे बाळ हांव तुझे बाळ सोम्या हरे दे सगळे घडी गुडघरची सकत भोगता तुझे बाळ हांव तुझे बाळ सोम्या सर्वेस्पो तुमचे सव्वे आसो तुमचे सव्वे आसो सरपद वेदा देव बाप पूत आनी पवित्र आत्मा तुमचे सर्वांचे तुमच्या कुटुंबात असले हर एकल्याचेर कोणाचो उडास कान मागले तांचेर आनी हांगासर येवन गेले हर एकल्याचेर आपलो आशीर्वाद घालूं आमेन वचून येयात क्रिस्तच्या शांती समाधानान तुमकां धाडटा देवाचे व्हड उपकार येया तुम्ही गाया तुम्ही सोम्याची स्तुती करा तुम्ही येया तुम्ही गाया तुम्ही सोम्याची स्तुती करा तुम्ही सोम्याक आमी अर्घा देवया सोम्याचे आमी महिमा गावया सोम्याक आमी अर्घा देवया सोम्याचे आमी महिमा गावया येया तुम्ही गाया तुम्ही सोम्याची स्तुती करा तुम्ही येया तुम्ही गाया तुम्ही सोम्याची स्तुती